नमस्कार, मैं हूं नम्रता अउ अभी मैं मौजूद हंव काठाडीह म। आप सबो झन ह जानत हव कि काली कतका बारिश होइस हे अउ बारिश के जो असर हे सीधा किसान मन ल मिलथे। आप मन ह देख सकत हव कि मोर चारों तरफ बरबट्टी बोआ हे, ओती पालक भाजी हे अउ ओती भिंडी बोआ हे। अउ जोन किसान मन हे, एकर कहना हे कि जोन बारिश होइस हे, जेकर से एकर भारी नुकसान होए। हमन सीधा उनकर से बातचीत करथन कि बारिश के वजह से सब्जी में कइसे तरह से नुकसान पड़े हवय। दीदी बैठे, एकर से जानबो कि काली भारी बारिश होइस हे, संगे संग हवा तूफान होइस हे, ए बीच जोन सब्जी हे, एला का नुकसान होइस दीदी? बरबट्टी नुकसान होइस हे, लाल भाजी नुकसान होए हे, पाला भाजी होए हे, मुरई होए हे, नुकसान बहुत होए हे। सब जतका भी दिखत हे, जैसे कि बरबट्टी के जो हवय, ओकर पौधा पूरा सो गे हवय। हाँ, सो गे हवय। अउ त इसने बारिश होथे, त आप मन ला भारी नुकसान के सामना करे ला लागत होही। हाँ। आप मन ह कब से जो काय काय बोआ, पहली ते बताओ, जोन खेत में एला? एमा बरबट्टी बोए हन, अउ ओती बर पालक भाजी बोए हन, अउ ओती मुरई बोए रहेन। अउ ओती जो दिखत, ओती काय बोए हो? जरी बोए हन। जरी? हाँ। त तुमन जोन सब्जी हे, एला कहाँ बेचथव? भाठागांव में। मंडी में नहीं देवा? मंडी में नहीं देवन, चिल्हर बेचथन। अइसने बारिश होत होही त फिर तुमन ला बहुत नुकसान के सामना करे लागत होही। हाँ, नुकसान। अउ जानथन जोन भैया बैठे हे ओकर से, काय काय नुकसान होइस भैया बारिश में? बारिश में पाला भाजी हो गे हे, चेंच भाजी हो गे हे, अउ भिंडी ह सुत गे हवा गरेर में। अब का पता उंघाही वो ह, जादा धमकी करही त अउ नुकसान जादा होही। त आप मन ह ये जोन सब्जी एला कतेक दिन, कब ले बोना शुरू करे रहे हो? हमन ह चैत नवरात्रि में बोए ल धरे। अउ निकलथे कब तक? 1.5 महीना में चालू हो गे। 1.5 महीना में चालू हो जाथे। हाँ। अउ इसने बारिश, हवा, तूफान के चक्कर में खराब हो जाथे का? हाँ, हो जाथे ना। पेड़ हलथे ना, तहन पानी घुस के ना मरे ल धर लेथे। आप मन ह कति तति काय काय बोहो, बताओ ना, जैसे कि ओती अलग दिखत हे, काय काय बोहो तेला दिखाओ, बताओ ना आप मन। पाला भाजी है। जा जा के बता दे। नहीं, नहीं हो सक। वो ह पाला भाजी है। हाँ, हाँ। ए ह बरबट्टी है। हाँ। एमा लाल भाजी बोआए रहिस हे। हाँ, हाँ। वो पूरा धमकी में उड़ा गे। अउ ओमा चेंच भाजी रहिस हे। ये दे। एती पूरा चेंच भाजी बोए रहे हो का? हाँ। बंद करना तो गुलेश। जैसे कि भैया दिखात हे कि जोन पालक हवय, एहा बारिश के चक्कर में कैसे सो गे। भैया, कतेक नुकसान होइस होही ये भाजी ला लेके आप मन ला? ये बहुत नुकसान होइस हे। 30 रुपये किलो में बेचावत रहिस हे। अउ ये तो घाटा हो गे नहीं पूरा। पूरा सो गे का? हाँ, पूरा सो गे, गल गल गे, हे दे, हे दे। हाँ, हाँ। हे दे। त एला आप मन ह बेच अब नहीं सको, काबर कि पूरा गल गे हवे, तो आप लू भी नहीं सको एला। हाँ, नहीं, कुछ नहीं कर सकन एला। पा गई त कुछ कहीं बोबो। मतलब एला फिर से आप मन ह क्लीन करके फिर से बोहू। हाँ, भिंडी बोबो, भिंडी है ओती। अउ भिंडी में कोई नुकसान नहीं होए? ओहू में हो गए, ओहू सुत गए, ऐसे हवा चल रही। आप मन ह जोन सब्जी हे, एला कतेक एकड़ म बोहो, सब्बो मिला के? 2 एकड़। 2 एकड़ म? हाँ। त आप मन ला कतेक के मुनाफा होथे? अभी तो अतेक जानकारी 10-10 रुपया किलो में निकले, जादा फायदा नहीं होए, पूरा घाटा च घाटा होए हे। घाटा घाटा होए हे। हाँ। अउ बारिश के सेती मुनाफा तो नहीं हो सके, अउ घाटा अउ घाटा हो गया, हाँ। 10-10 रुपया किलो में मेथी धनिया निकलिस हे, कोई मतलब नहीं होइस। अउ भिंडी ह कतेक रुपया किलो में बिकत हे अभी? अभी भिंडी ह 20 रुपया हो गए हे, 15-20। आप मन त मंडी वंडी में नहीं देवो, सीधा आपे मन जाके बेचथव? हाँ, हाटे में बेचथन, भाठागांव के पानी टंकी में, जागृति स्कूल पाछे में। अउ पानी बर बोर के व्यवस्था होही? हाँ, बोर है ना। अइसने बारिश वारिश होथे त आप मन ला भारी नुकसान के सामना करे लागथे। हाँ, ये पानी गिरथे तहन पचर पचर करे धर लेथे ना। हाँ, त अब एकर बाद अउ काय बोहू? अभी काय बोए जाथे बरसात में? अभी ये दे, एमन निकल जी त अउ देखबो, लाल पाला मुरई सुरई डाल के देखबो, भिंडी विंडी डाल के देखबो कि सोचे हन, पा गइस तहन। ए बरबट्टी के फसल ए? हाँ। ए बरबट्टी ल कुछु नुकसान नहीं पहुँचे हे का? पहुँचे नहीं तो उंघाय ल धर ले हे। उंघाय ल धर ले मतलब? पानी में खराब होवत हे, तेकर सेती वो ह। अच्छा। मरे ल धरत हे। मरे ल धरत हे का? हाँ। त एला अभी आप मन ह सीधा तोड़ के नहीं बेच सकत हव? एला काली तोड़े रहे। काली तोड़े रहो? हाँ। ए जैसे कि ये त अभी छोटे छोटे अभी छोटे, हाँ। काली तोड़े रहे न, थोड़ा मोर से मोटरी निकली रहिस अतका भर में। अच्छा, त गले वाले नहीं अभी? ये फर मन गल गल गे रहिस हे, तो तोड़ तोड़ के बेचे हन। आप मन ह जतेक भी सब्जी लगा हव, ए लगा हव त आप मन ला टोटल कतका खर्चा आइस होही? 60,000। 60,000। त अभी आप मन ला 60,000 मिल जही? जैसे कि नुकसान होही त आप मन के जो लगा रहे हो, ओकर खर्चा निकल जही? नहीं निकले। नहीं निकले? हाँ। घाटा होइस हे? हाँ, घाटा होइस हे। त आप मन ह अभी बोहू त थोड़ा सा बरसात वरसात ला देख के बोहू? हाँ, देख के बोबो, ज्यादा मौसम होही त नहीं बोवन, अइसने छोड़ देबो परिया टाइप से। एकर अलावा अउ काय खेती करथव? एकर बाद बस वही बारी बखरी वाला हरन किसान आदमी, धान पान तो नहीं लगान। धान पान काबर नहीं लगाव? धान में हमन ला फायदा नहीं। फायदा नहीं है? हाँ। त धान बने बिकथे, ओला सरकार ह खरीदथे का? सरकार ह खरीदथे, फेर का कहिथे, बाद में अभी बेचे बर ये कर दे रहिस ना। काय करे रहिस हवय? का लौंग उचा, ये का कहिथे वो, मोबाइल द्वारा। अच्छा, टोकन कटात रहिस तेला कहत हव का? हाँ, हाँ। त आप मन के टोकन नहीं कटे रहिस हे? हमन नहीं बोए रहेन धान, दूसरा नहीं बोए रहे धान? रहिस, हाँ। अच्छा, त आप मन ह धान मन बोए के कोशिश करहव कि नहीं करव? नहीं करन हमन कोशिश। नहीं करव? हाँ, नहीं बोन हमन धान, पोसाय नहीं हमन ला। नहीं पोसाय? हाँ। सब्जी ह पोसा जाथे? हाँ, सब्जी पोसा जाथे। जैसे कि बताइस हवय, आप मन ह सुने हव कि बारिश के सेती भारी नुकसान के सामना करे ला पड़े हे। अउ आप मन देख सकत हव कि जतेक भी सब्जी बोआ हे, एला बोए में 60,000 के खर्चा हो हे कहात हे, लेकिन ये पैसा जो खर्चा करे हे, ते निकल नहीं सके कहात हे, काबर कि नुकसान हो गे हवय। आप मन ह जोन फसल बोथव, बोए के बाद आप ला बाजार तक बेचे तक के कतेक के आप मन ला जोन खातू कचरा हे, एकर खर्चा होथे, अउ संगे संग के बार आप मन ला दवाई बूटी के खर्चा आथे? अब दवाई है तो बचपन से लेकर पूरा उखाड़ के फेंकत तक से दवाई छीते लगथे। तब होल के बार दवाई डालत हो आप मन? 15-15 दिन में डाले लग जथे, हफ्ता भर में डाले लगथे, कीरा ऊपर देख के डाले लगथे। सबले महंगा कौन से सब्जी के दवाई ह आथे त? भिंडी के। भिंडी कतेक के खर्चा आ जाथे ओमा? ओकर 6000 आते थे। 6000? हाँ। बहुत महंगा सब्जी त भिंडी ह तो। हाँ। अउ भाजी वाजी में कतेक के आथे? भाजी में 800, 900 देख देख के आ जाथे। कम वाला भी मिलथे अउ ज्यादा वाला के ज्यादा वाला भी मिल जाथे। दवाई के रेट अलग अलग रहिथे ना। आप मन ह कतेक साल हो गे आप मन जो सब्जी बाड़ी करत करत? हमन ला 20 साल। 20 साल हो गे? हाँ। 20 साल से करत आत हव? हाँ, 20 साल से। अच्छा, त आप मन के जोन रोजी रोटी हे, ये एकरे भरोसा हे, सब्जी के? एकरे भरोसा हे, एकरे भरोसा। अउ काय कहना चाहू अउ किसान मन ला फसल ले लेके? अब खातू मातू नहीं मिलत हे। खातू कचरा नहीं मिलत हे? हाँ, खातू कचरा नहीं मिलत हे। अउ दुकान में जाबे ना, त वो जो दवाई आवत हे, यूरिया खातू वाला दवाई, वही छीतो, ऐसे के किथे वही छीतथन। अच्छा, खातू कचरा ले लेके आप मन ला परेशानी के सामना करे ला लागत हे? खातू नहीं मिलत हे, त दुकान में जाबे ना, त वो जो पाउडर देथे, ये ले, अही ल छीतबे, ऐसे के त वो बाढ़थे वही। काय नाम हवय वो तो? मोर इंद्रा सोनकर। काय काय बेचत हवस? गोभी हे, टमाटर हे, लौकी हे, अउ हे बरबट्टी, भाजी, अउ त नींबू, अदरक, अभी बारिश होइस हे, त जतेक सब्जी हे, एमा कोई नुकसान पहुंचिस हे कि नहीं पहुंचिस हे? नुकसान होइस बेटी, अब्बड़ घाटा म बइठे हन हमन ह। किसान मन तको घाटा म हो गे, हमन बेचइया मन तको घाटा म हो गे। सब्जी भाजी पूरा नुकसान होवत, बारिश के वजह से पूरा सब खराब होवत हे, फेंकावत हे, सड़त हे। पूरा सड़त हवय? हाँ, बेचात नहीं हे, काबर बारिश हो जाथे त काला बेचबो, ग्राहक तो आबे नहीं करे ले बर। त अभी ग्राहक मन नहीं ले ला आवत हवय? अभी ये दे खाली बैठे हन त का करबो, ये साग बर बरबट्टी टोरत हन खाली पीली, समय के उपयोग करबो करके। त घर में जाके नहीं तोड़च बरबट्टी ला? रात हो जाथे बेटी, काम के मारे जाथन अउ लकर धकर 10 बज जाथे रात ह, त टोरे टुराए लेगबो, सीधा बनाबो रात कन। जाथस त सीधा सब्जी ल बनाबे का? हाँ, सब्जी बनाबो, हाथ पैर। ए दे आमा तको दिखत हे। हाँ। ए हा हवा तूफान में गिरे वाला हरे कि तोड़े वाला हरे? हवा तूफान में गिर गे बेटी, पूरा बगीचा खाली हो गे। पूरा बगीचा खाली हो गे? हाँ, सब्बो झर गे। अउ टमाटर ला कतेक रुपया बेचत हव? टमाटर 1000 करेट हो गे हे, 40 रुपया, 50 रुपया किलो बेचात हे। ग्राहक मन महंगाई के मारे लेवत नइ हे, खावत नइ हे, 30 रुपया किलो मांगथे। त का कारण हे टमाटर के अतेक महंगा होके? त फसल ह धूप रिहिस ना अभी जेठ महीना में, त सब टमाटर के जो फसल रिहिस ना किसान मन के, वो पूरा खतम हो गे, जल गे घाम में, चुनचुनी आके मर गे। त ये बाहर से आत टमाटर ह, त टमाटर ह व्यापारी मन अपन अपन सब मुनाफा हेरथे, ओकर वजह से ये ह महंगा हो गे टमाटर ह। त अब्बड़ महंगा लागत, 50 रुपया किलो कहत, कोई आत ना, एकन कम कर कहत, त कम करथच कि नहीं करच? करथन बेटी, हमन ह खरीदी रेट में ही बेच देथन। अभीचे 100 म 3 किलो बेचे हन, 35 रुपया परिस अउ 850, 1000 रुपया करेट हो गे टमाटर के। खरीदी रेट में ही बेचथन, कभी कभी घाटा खा के भी बेचथन, नी बेचबो त नरम होके फेंका जाही, गाय ल खवाए लाग जाही। जैसे कि आप देखे रहे हो, जोन आंटी रहिस हे अउ जोन किसान कन गे रहेन, उमन बताइस हे कि बारिश के चलते जोन फसल हे, एहर भारी नुकसान के सामना करे ला पड़िस हे। जैसे कि जोन किसान रहिस हे, वो बताइस हे कि जोन पालक रहिस हे, वो फसल ह पूरे तरीका से बर्बाद हो गे। अउ जोन आंटी रहिस हे, उहू ह बतावत हे कि अभी सब्जी मन ह पूरा नुकसान चलत हे, टमाटर महंगा हे, जेकर से जोन लोगन मन आत हे, वो महंगा के सब्जी ला खरीदत नहीं हे। अउ ए बीच जोन हवा तूफान अउ बारिश रहिस ना, अहू ह जोन किसान हे, जोन सब्जी के फसल उगाथे, उकर मन के लिए एक ठन मुसीबत खड़ा करके रख दिस हे, काबर कि ओकर सब्जी के जतेक फसल रहिस हे, ओतेक ह नुकसान हो गे हे। ए वीडियो ला लेके आप मन के का राय हे, एला कमेंट करके जरूर बताहू, अउ अइसने वीडियो बर सीजी भास्कर के संग जुड़े रहव।